छत्तीसगढ़ भूपेश कांग्रेस सरकार के जनहित में झोलझाल रवैया, काम धाम, बूता काम ला उजागर करे बर भारतीय जनता पार्टी कोड़ातरई मंडल कार्यकर्ता सिपाही मन 26 जुलाई के दिन म सरकार के खिलाफ वादा खिलाफी छलिया नीति के खातिर म जिला मुख्यालय में भूपेश सरकार के कार्य के प्रति म सामूहिक अनशन धरना प्रदर्शन के तैयारी म जोर दे हवें, जहां कोड़ातरई मंडल अध्यक्ष डोल नारायण नायक के अगुवाई में मुख्य अतिथि कौशलेश मिश्रा, बिलिस गुप्ता के प्रमुखता में पुसौर के गड़ुमरिया सेक्टर में सामूहिक बैठक आयोजन करके कांग्रेस के कार्य के प्रति पर्दाफाश करे के तैयारी के बैठक ला आहूत करे गिस, जहां मेर रायगढ़ मुख्यालय म आंदोलन ला मूल रूप देहे बर विचार विमर्श करे गिस। बैठक के दिन म मंडल के विशेष कार्यकर्ता संदीप मिश्रा, दीपक गुप्ता, उजागर चौहान, साई राज सहित कोड़ातरई मंडल के अनेक पदाधिकारी गण मन के उपस्थिति म बैठक ला आयोजन करे गिस, जहां सरकार के वादा खिलाफी के तैयारी ला जोर देहे बर प्रमुखता से आंदोलन में हुंकार भरे बिगुल बजाए के तैयारी म बाहुबली उग्र रूप के प्रदर्शन के तो जोर दे महोदय जी, ये बतावा कि आज के तारीख में भाजपा मंडल कोड़ातरई के द्वारा म यहाँ बैठक आहूत किया गिस हे, तो का खातिर हे, कैसे कारण हे, काबर हे ये बैठक हर, एकर बारे में बतावा सर। 26 जुलाई के भारतीय जनता पार्टी द्वारा पूरे प्रदेश में विधानसभा स्तरीय किसान मन के खाद, बीज एवं अन्य बोनस के राशि संबंधित किसान मन बर एक धरना आंदोलन के आयोजन किया गिस हे। जाकर बर हमन पार्टी के कार्यकर्ता मन अधिक से अधिक संख्या में चक्रधर नगर दुर्गा पंडाल के पास पहुँच के वो धरना कार्यक्रम में शामिल होए बर हमन कार्यकर्ता मन ला बताए बर आए रहेन कि 26 तारीख के वहाँ पहुँचना है, जिसमें हजारों की संख्या में कार्यकर्ता साथी मन पहुँचे और माननीय जिला अध्यक्ष ला किसान मन के हित बर भूपेश के जो सरकार सोवत हे, ओला नींद ले जगा के किसान हित में काम करे बर अपन धरना कार्यक्रम ला सफल बनाए के उद्देश्य से आज यहाँ गढ़ुमरिया में कोड़ातरई मंडल के बैठक में शामिल होए आए रहे। ठीक। तो भैया, ये बतावा कि किस टाइप के तैयारी किया जात हे भूपेश सरकार के नीति के खिलाफ में, ओला बताओ सर। जैसे कि अभी हम कौशलेश भाई बताइन, हमारे यहाँ के प्रभारी, हाँ। कि विधानसभा स्तरीय में जो छत्तीसगढ़ के 90 से 90 विधानसभा में, हाँ। जो किसान मन बर खाद बीज के जो अभाव होथे, हाँ, हाँ। और किसान मन ला विभिन्न तरह से परेशानी होथे, एकर संबंध में प्रत्येक विधानसभा में, 90 के 90 विधानसभा में होना है। ए तारतम्य में हमर रायगढ़ विधानसभा के अंतर्गत कोड़ातराई मंडल भी आथे और कोड़ातराई मंडल के कार्यकर्ता मन के आज बैठक रहिस और किसान मन ला ज्यादा से ज्यादा पहुंच करके वहाँ चक्रधर नगर स्थान है, धरना स्थल, वहाँ पहुँचना है और धरना के पश्चात एक छत्तीसगढ़ में जो भूपेश के जो सोवत है सरकार, ओला जगाए बर हम कलेक्टर के माध्यम से या एसडीएम के माध्यम से प्रेस विज्ञप्ति देबो, ज्ञापन सौंपबो और वो जो हमर भूपेश जो सोवत है, ओला जगाए बर हम सब किसान वहाँ धरना प्रदर्शन बर हजारों संख्या में पहुँचबो। एकर बर हमन कोड़ातराई मंडल में आज बैठक लेहे बर आए रहेन। ठीक। धन्यवाद। कांग्रेस के सरकार के खिलाफ में धरना प्रदर्शन करना है, तो मंडल स्तर में युवा मन, कार्यकर्ता मन लेकर के कैसे तैयारी करत हव, कैसे तैयारी से वहाँ माने कांग्रेस के विरोध करना है, बताओ सर। छत्तीसगढ़ सरकार जो छत्तीसगढ़ में है, भूपेश सरकार, कांग्रेस सरकार, किसान मन के बहुत सारा वादा करके यहाँ शासन में आए रहिस। वो वादा मन ला जो है ना, एक ठो भी जो है ना, कोई पूरा नहीं कर पाइस हे। एकर खिलाफ में हमन रायगढ़ जिला भर में पांचों विधानसभा में ये किसान मन के आंदोलन होही। ओमे रायगढ़ विधानसभा में हमन आथन कोड़ातराई मंडल, तो कोड़ातराई मंडल के तरफ से लगभग जो है 200 से ऊपर हमर कार्यकर्ता और किसान बंधु वहाँ पर पहुँच करके धरना प्रदर्शन करके कलेक्टर महोदय ले जो है ना ज्ञापन सौंपही। ठीक।